ईश्वर पार्वती कोडी गले नमेश्यारण तेजी सेतगिरी की चली गले जोटे एकांबर वन से बनटा कोडे बे अछि से वनटा हार कुस्तिया रधि हे एकांबर वनटा एकांत एकांत समय जोटा की नानी जानिया पड़े समस्त जानिए ना कोड से बनटा एकांबर वनटा होची हमर घरटा कोडा घरटा तम घर हां आको घर हम घर तम घर समस्त घर घर पे ईश्वर पार्वती आइथिली हां आय हबनी आ कोडा छ को एकान बनटा फिर आको घर उडा एकांबर वनटा होची घर नाय हबनी आ कोडा छ को मिछ दादा कह दे छाड़ दो गया पैसा न हाड़ हाड़े गाने बोली गया सियाड़ी ए चुप तू एडा लागी जाऊ तुआर कुस्तिया कइडा कोड कोड बन अछि एटा कनिष्ठ भाई ना कह जाऊ न ए परमपुर पाखरे ते जो बंतपुर कनिसी बण हां ये जो शिव पार्वती बोले आज्ञा स्त्री पुरुषटी स्त्री पुरुषर जेबे मिलन हेउछि सीटा घर बोली सिनारे बेद लेखुअ नाय आगे सियाड़ी इस्पताल तो गले जाके तो सुन ले इस्पताल मनना घर के कदले ही जोई कि हबनी नाय से पंचुआ के कोडल डाको यारे कहि आइ गेली आगो जदी न हे बटी किए सुन कारण माइलालो ए खेलो बौनाइ पळो तो अरे दई बगाड़ी छी हेबे मनुष्य जन्म ए बुढ़ा कुआडे गला दई लेखा किलो सुन बारदा ते पारे बनी होडा तक पात्र माइ पनोडा केतरा माइबो पांचुडा रो रे गोटे बुढ़ा पांचरा माइबो नो कोडे तो देखो एक ढाली गिलास देले तारी बुढ़ा नकुडे कोड पड़ आ देलनु एटे पड़ी के मुंडा आ तू किछ कर तू हल्लो तू एटे देले तारी कोस्टिया बय चोई रे 16 कोस्टिया केतरा कष्ट भाई ना आज गाय गई आउ केबे डाक्योनी मत हला नाय ना कि गाय गई पर लोक 16टा कष्ट कोन कोस्टिया कोस्टिया 16 कोस्टिया ए 16टा कष्ट कोथि रथि नाय रे गोटे कहले केनो 16 करि गेले गोटे से गोटे कोस्टिया के गोटे कोष्टिया काई पंचुआ के कोल डाके आ 16टा कोष्टिया बेलचु तू करे कोस्टिया तो मात भन ए समान सेड सेड देबे रे पो समान नात नात पके कोडी मज पिटी आ सीन बेलनु सेडी बेलचु ए हौ जदी से बिचारा न पाए मती ए कमर कानन बोली भाई ना कहन माइलालो कहिबाकू जाउछि गोटे कारण मान जा लग जा हइले जाइथिली आइला बुढ़ा मु ढेंकानाळकू एटा केलो ढेंकानाळ पाखे भाइना जोरंदा मठ गला गला पळे गला से जोरंदा मठरे लेख बाबा केलो जोरंदा मठ मोर शरीर गला बुली जेबे मुक्त मंदिर भला अरे कहिले कपिलास पर्वत रहिती मोर मैत्र मते पुणी धरि न जाइती एटा केलो जा हेलो लग फेनु करी सेदिन मु चिंता करिली या बिल्ले भी कौन हो गया अरे तोर मास होइगलानी। नाय ना तोर पवन बुले मास पद होइगलानी। पकौची मास होइगला नाय रे तोर पवन बुले पद पकौची रे ओ तू पद पको हौ से कपिला छबन दे कमन लाइट मात्र देखिली प्रकृतर सेवन हई कपिला छ कहिले कि तोर पाइब मती से जगह रे अछंती गो हर पार्वती ये कमर कानन ये कुटिया थी आगो सातुटा पहाड़ गोटे बन होइती रे से त कोयला पर्वत सेट त सीता बुलिया आइतिली भूलिए भाई से त घरुडा सेटा एला तू कोई हां कर दू बोलाली मु तोर तोर बरहमपुर एबे गाड ते भल लागला बुलिया आइ कहि से गाड तो घर जाउ ओ सेइडा रे ठीक गले नहीं हौ आउ थरे देखु छी तो कथार रीति गाइले ये एक कमर को जगह रे अथी माइलल
କପିଳାସଟାକୁ ନାନି କାଟି ନ ଦେଲା ସେ କଥାରେ ମନା ଦେବେ କହନ୍ତି ଭଲା ଆରେ ତୁଇ କଣ କୋଷ୍ଟିଆ କିଅ ନାନା ଡାକିଲୁ କୋଟା ଦିରେ ଆଜ୍ଞା ଆଉ ନୋଡା ନାହିଁ କାଢ ନାନା ଡାକୁଛୁ କୋଷ୍ଟିଆ କାଚ ମିଶା ଯୋଗାଡ କେତେ ଦେଇଛୁ 3 ଥର ଦେଇଛି କେତେର ବାଟରେ ଗୋଟେ ଥର ଘରେ ଗୋଟେ ଥର ଆଉ ଥରେ ସାଇକେଲରେ ଯାଉଥିଲୁ ଗୋଟେ ଥର କୋଷ୍ଟିଆ ଯୋଗାଡ ଆଜି ବୁଢା ତାଳ ବୁଢା ବୁଢା କାକୁଡି ଆଉ କିଛି ମିଳିଲି ତ ଗାଁରେ ଭାଇ ନା ଇଏ କଲେଜ ଗଲା ଆଡୁ କହିଲା ବହିଟେ କିଣିଦେ ସେଟା ପଇସା ନାହିଁ ଅମାସିଆ ଦୋକାନ ନାହିଁ ସେଟା କହିଲା ଭେଲଟି ଗୋଟେ କିଣିଦେ ସେଇଟା ପଇସା ନାହିଁ ହୋରେ ଭାଇରେ ସେ ବାପା ତ ଏକାଂଶ ତାଙ୍କର ଦୁଃଖ ମୁଁ ଦେଖି ପାରୁନି ରାଉ କାର ତାଙ୍କ ବାପାର କିଣି ଦୁଃଖ ହେଲେ ତାକୁ ଢାଲ ଚିଲରା ବୁଜୁଲା ଧରି ଖାଲି ନଡ଼ ଏକାଂଶ ନେଇକି ସେ ଚିଲରା ବୁଜୁଲା ଥୋଇକି କୋଣ ନହେଲେ ବାପା ତମେ ଚିଲରା ବୁଦୁଲା କୋଠି ଥୋଇ ଦିଅ ବା କୁଏଲଛି କା ପାଖରେ ତାଙ୍କ ବୁଢୀ ହଉ ସାଜନି ମୁଁ ଆଉ ଗୋଟିଏ ଥର ତତେ ଦେଉଛି କହି ନହେଲେ କହିବେ ଆମ ଆଜ୍ଞା ଦେ ଯାଇ ମୁଁ ଦେଖୁଅଛି ମନ ଲୋ କରୁଛି ରାୟଣା କୋଉ ପର୍ବତଟା ଏ କାମର ନିର୍ଜନ ବନ ସେ ତ ଥିଲାଟି ହୋଇ ସେ ବନର ବସିଥିଲେ ମାତ ମହାମା ମନା କରୁନାହିଁ ତତେ ଅଛି ବୋଲି ଅଛି ମାତ୍ର ମନ ପଡ଼ିଲେ ତତେ ମୁଁ ଦେବି ତ ଖାଲି କେତେ ହେତୁ କଲାଣି ସେ ନାମ ହେତୁ ହେଉନି ମୁଁ ବିଚାର କରିନ ତତେ କହୁଛି କୁଆଡେ ଗଲେ ମଧ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉନି କୋଉଠାରେ ଅଛି ଏକାମ୍ବର ଦେବୁନି ଆଉ କହିପାରିବି ମୁଁ ନ କହିପାରିଲେ ଆଜ୍ଞା ଦେଇ କହିଛି ହଁ ତମେ ମାଡ଼ ଗୋଳ ହଉଛ ମୋ ଆଡେ କାଣ ଶୁଣ ତୁ କୋଷ୍ଟିଆ ନାଇରେ ପଇସା ନବୁ ତ ମାତ ଭଉଣୀ ଏ ଗାଳି କରୁଛୁ ପଇସା ନବୁ ରେ ବଇ ପଡଛୁ ଆ ତୁ ଆ କଉ ଆ ଏଇଟା ହଉନି ଲୋ କୋଡା ହୋନିलो ଏ କନ୍ନା ଏ ପो लो ला के तो माइपु होइलो के डाकुछु 108 रे पळ बरमपुर होउनी परा बरा ओइ बरमपुर अरे तो माइपु को आस डाकुछु मते के लो खाली से तू होछु बेले भौणी लोला कोन है हां मोर एतार भाई रे तू केतार तू चुप्पार भाई आ सिन कोन एतार भाई बेल तू आज पड़छो हमरे नकोन मिच्छा कई पानी काढ दो मोर आज आबरे पड़ती हां एकम्बर बन कोठे से जगार ना कोन भुवनेश्वर हां भुवनेश्वर भाई ना तो कहला तो सेडा का सेडा छोटा कर कोष्टिया भुवन छोटा एकम्बर आ एकाम्र कानून नाही भुवनेश्वर नंदन कानून नंदन कानन हला नि सेडा एकम्बन सेडा एकम्बन कानन राकर सेडिया इस पर पार्वती बुलिया को आस्तिली ओ हेले आको फोन करथले झरणा कोड भाची रे कोष्टिया झरणा झरणा नईरु आ नईरु बात झरणा ना कोड बात तू बुझे पर आज्ञा बुझी पारेनी हां हो हो आज्ञा दिए कह दियो पार्वती को बने तम घरे अरे तम इसाने ए इनिधार त्रिशूल तुते किए सिखाइला ब्रह्म ज्ञान आरे बाप धन तुते किए सिखाइला ब्रह्म ज्ञान आरे बाप धन उलट वृक्षरे हंस खेलुअछि उलट वृक्षरे हंस खेलुअछि सदा गुरु पादे कर ध्यान आरे बाप धन तुते किए
ବାବୁ ଏକ କଢ଼ି ମଧ୍ୟ ଲାଗିଥାଏ ଏକ ଫୁଲ ଏକ ଅକ୍ଷର ନଥିଲେ ହେ ପଦ ହୁଏ ଭୁଲ ଏକା ରାତି କରେ ଏକା ଗଲା ହନୁମାନ ବିଶଲ୍ୟ କରୁଣି ଥିଲା ଗନ୍ଧମାର ଏକ ସ୍ତନି କ୍ଷୀରେ ବଟା ହେ ଏକ ମଣିଷିଳେ ଜ୍ଞାନୀ କି ଗୋଚର ବାହେ ଜାଣନ୍ତି ସକଳେ ଏକା ଆସି ଅଛି ଏ ଯିବ ଏକା ଚାଲିଯିବ ଏକ ଦ୍ୱୟ ନାସ୍ତି ପୁଣି ମନରେ ତ ଭାବ ନଦୀ ଘାଟରେ ରହୁକା ହେ ରଖିଛି ତରାଇ ସବୁ ଜାତି ପାଇଁ ତା ଭିନ୍ନ ନଙ୍ଗା ନାହିଁ ସମସ୍ତେ ଏକ ନାବରେ ବସନ୍ତି ପାର ଏକକୁ ଲୟ କଲେ ଭବରୁ ହୋଇବୁ ଉଦ୍ଧାର କୋଟା ନାତୁଣୀ ଏ କାମର ବନ ହେ ବିଦୁଷ ମଣ୍ଡଳିଆ ମନରେ ଘେନ ଯା ଲାଗି ଯା ତୁ ତ ପିଲା ଲୋକ ନ ଜାଣି ଅଛୁ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ବାବୁ ମାନେ ହେ ଶୁଣ ପଚାରିବା କାରଣ କହୁନ ଅଜା ହେଲେ ଆମେ ଜାଣିନୁ କେତେ ପଚାରୁଛୁ ତମେ ସିଏ କହୁଛି ବ୍ରହ୍ମପୁର କିଏ କହୁଛି ଭୁବନେଶ୍ୱର କିଏ କହୁଛି କଟକ ତମେ କାହିଁ କୋଉଟା ଜାଣିଛ କୁହ ମୁଁ ତ ଜାଣିନି କେହି ପଚାରୁଛି ସେଇଟା କହିଲେ କୋଉଟା ରାଗିଲା ପରେ କିଏ ଗେଞ୍ଜିଲା ପରେ ଆଉଛ ଭାଷା ଆମେ ସବୁ ଦିନ କହିଛୁ ସେମାନେ ଗେଞ୍ଜା ଗେଞ୍ଜି କରିଦଉ ପେଲା ପେଲି କରିଦଉ ସେମାନେ ଆଉ ନହେଲେ କିଏ अरे कुस्तिया तू दुबलियार पेली हो तू पेल दो इंडी आदिना कोण माग्या तमे पे हाथ के नागी जा पड़िया हाथ के पड़ जा आल आल तू हम तीनों दी गेंदा के कर आनु नगे दी ना ए नगर क्या नगे दू सुंदर ए से रसी के रही नु या सिंदूर नगे ए ना तोरे ए अजा जक जक ओदा सुखुला होइथिलो सुखुला होइथि पानी नाही पुतो लोहड़ा मारुथि जक जक ओदा सुखुला होइथिलो सुखुला होइथि पानी नाही पुतो वृक्ष आहा ओलटा वृक्ष अटई देह तोर सब वृक्ष मानकर सीना मूल अच्छी चर ये जो मनुष्य वृक्ष अटे ओलटा शरीर अच्छा ए वृक्ष रही अच्छी चारि गोटी डाल ए वृक्ष फली अच्छी दुई गोटी फल अच्छा अच्छा गोटे सुख गोटे दुख गोटे शुक्ल गोटे कला गोटे सत गोटे मिछ हेले बयस है नहीं হইল একরু দিন দুই হইব তো জলুথিবা দীপটি তক্ষণে লিভিব নাতুড়ি শুণল এ কামর বন যদি এক অক্ষরকু তোর রখিবু মন তাহা হেলে ভবরু হইবু পরিত্রাণ বাবু মানে হে শুণ পচারিবা কারণ আজি নাতুড়ি আম কাড়ি দেলানি অণ এইটা কইলে পাউনিয়া তোর পাউনিয়া কা এ তো উঠনা বস खाड़ी उठुन आकु हमें এইটা তো গলা ব্রহ্ম জ্ঞান সে তো পার্বতী কোন নেই ব্রহ্ম জ্ঞান কইতিলে হ্যাঁ নিশ্চয়তা কৌত হউছি দে ব্রহ্ম জ্ঞান তাই কইলে না পার্বতী বসেই কইলে না কোড বসেইতিলে কোঠে বসে ईश्वर पार समस्त मंदिर देखु ईश्वर पार ताई बुलिया जदी गले हाँ तमे घय ताई पर बुलिया गल गल्ली तमे माइपु तमे कइले हले कोड गोटे बर्ण देखि पार क देखि कोड बसैल ना सेटा कोड जगह कोड जोटा नारी पुरुषंकर जे एकांत स्थान से जागाटा आलो एकाम्र बन हे विदुष मंडली डेरंदो श्रवण जा लागि जा गाहाण गीत जदि न पचारिब हये पचारिले सिने तार
ତ ପାଇବ ଆଜ୍ଞା କିଏ ପଚାରିଲେ କିଏ ପାରନ୍ତି କି କହି ବନ୍ଧୁ କହିଦେବେ ବୋଲି କାନୁନରେ ଲେଖା ନାହିଁ ଆଚ୍ଛା ଏଥର ନାତୁଣୀକି ପାଇଲା ମନ ଯୋଉଟା ନାରୀ ଆଉ ପୁରୁଷଙ୍କର ଏକାନ୍ତ ସ୍ଥାନ କୋଉ ଜାଗାଟା ସେ ଜାଗାଟା ହେଲା ଏକାମ୍ରବନ କୋଉ ଜାଗାଟା ଜାଣିଛ ତମ ଘଇତା ଏବେ କୋଉଠି ଗଲ କୋଉ ଜାଗାରେ ଦେଖିଲ ହଉ ନହେଲେ ସେଇଟା ଛାଡ଼ ହେଲେ ପାର୍ବତୀ କୋଉ ଦିନ ଗୌରଣୀ ହେଇକିରି ଗାଈ ଚରେଇଥିଲେ କୋଉ ଜାଗାଟା ସେଇଟା ଦେଖେ ଜାଣ ଆହୁରି କି ଲେଖା ଥିଲା ମୋ କଳା ମଲ୍ଲିର କପାଳରେ କି ଲେଖା ଥିଲା ଏ ରାଜବାଳୀର କପାଳରେ ହଟ ହଟା ହେବା ପାଇଁ ହଇରାଣ ହେବା ପାଇଁ ଦଇବ କଲା ଏ କଳା ମଲ୍ଲିର କପାଳରେ କି ଲେଖା ଥିଲା ଏ ରାଜବାଳୀର ମହାଦେବ ଜଗିଥିଲେ ଗାଈ ଗୌରଣୀ ରୂପ ହୋଇଲେ ମହାମାଇ ଆଚ୍ଛା ଆହୁରି ଶୁଣ ମନ ଦେଇ କହିବି ବୁଝାଇ ଶୁଣ ମନ ପ୍ରମୋଦ ଚୋର ଏଇଠେ ଏଇଠେ ହଉଛି ଭଦ୍ରଲୋକ ପରେ ଦଉଛି কে চোর চোর এইঠে এইঠে হচ্ছে বারিশ খপিলার এডা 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 আছে কিরা দাঁড়ু কাড়িয়া কথা এই বই পড়ছি খালি মাইপর কথা কইছ কোষ্টিয়া ঠিক ঠিক কাট দেবা ইয়ে বই পড়ছি পয়সা দেলরা কাটি দেবা তোর পয়সা 200 কাটি সেদিন গৌরণী রূপ হইলে মহামাই মুন্ডরে ঘটনা ধইলে যে জগতর সাই আচ্ছা হে বিদু সমন্ডলী রন্তু শ্রবণ মহাদেব যে ছন্তি গাই জটিণ ঘটনা ধরি পার্বতী যাউছন্তি যাই কোবণরে মিলে যে পার্বতী সতী এইটা শিব শৈব পুরাণরে লেখা হয়েছে ହେଲେ ଭାଇ ଆମର ଝିଅ ପଚାରିଛି କୋଉ ଜାଗା ସେ ଜାଗାର ନାଁଟା କ'ଣ କଣ ସେ ପଚାରୁଛନ୍ତି ତେଣୁ କୋଉଠି ଚରଉଥିଲେ ମହାଦେବ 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 ଗାଈ ଚୋରା କଥା ଭାଇ କହୁଛନ୍ତି ନାଇଁ ପାର୍ବତୀ ଗାଈ ଚରଉଥିଲେ କୋଉଠି ଚରଉଥିଲେ ସେଟା ଯଦି କହିବା ସେଇଟା ଶିବ ପୁରାଣ କଥା ଆମର ନୃସିଂହ ପୁରାଣ ଚାଲିଥିଲା ଶିବପୁରାଣ ଆଜ୍ଞା ପାର୍ବତୀ କହନ୍ତି ଶୁଣ ଦେବ ପଞ୍ଚାନନ ଏକାମ୍ର ବନ ବୋଲି ବନର ସେ ନାମ ଅତ୍ୟନ୍ତ ସୁନ୍ଦର ପୁଣି ସେ ବନ ଟଇ ସେ ବନଟା ଦେଖିବା ପାଇଁ ମୋର ମନ ଇଚ୍ଛା ଯଦି ଆଜ୍ଞା ଦେବ ଆହେ ମୋର ପ୍ରାଣ ଧନ ବୁଲିବି ଯାଇ ସେ ଏକାମ୍ବର ବନ ଈଶ୍ୱରକୁ କହିଣ ସେହି ପାର୍ବତୀ ମାତ ଏକାମ୍ବର ବନ ଦେହୋଇଲେ ପ୍ରବେଶ ସେ ବନ ଶୋଭା ଦେଖି ଦେଖି ଗଲେ ସେ ବନ ଶୋଭା ଯେ ଦେଖି ଦେଖି ଗଲେ ହୋଇରେ ସେ ବନରେ କେତେ ବୃକ୍ଷ ଗଛ ଏଥରେ ନଡ଼ିଆ କଦଳୀ ଯେ ଆମ୍ବ ପଣସ ସେହି ବନସ୍ତରେ ରହିଅଛି ତ ସେ ସୁନ୍ଦର ଶୋଭା ବନ ଦେଖି ଦେଖି ଗଲେ আচ্ছা ଆଜ୍ଞା ଭୁବନେଶ୍ୱର ଶିବ ମନ୍ଦିର ଦେଖିଲେ ଭୁବନେଶ୍ୱର ସେ ବନର ନାମ ଶିବ ଲିଙ୍ଗ ଗୋଟିଏ ଅଛଇ ରହିଣ ସେ ଭୁବନେଶ୍ୱର ଯେ ରାଜ ମନ୍ଦିରରେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଆନନ୍ଦ ମନରେ ମାତ୍ର ସେ ବନ ବୋଧରେ ଅଛନ୍ତି ପାର୍ବତୀ ଆଜ୍ଞା କରୁଣ
जो भुवनेश्वर शिव मंदिर लिंगराज मंदिर थिला से लिंगरे बरुणपुर गाई मैंने आसी से शिवलिंग रे क्षीर स्रबु थांती देखी देले पार्वती जे मन दुख कले ओ भागिनी लिंग रे न ढाळिली थरे ए लिंग रे दिने मध्य नदली मुखीरा ए मंग बोली पार्वती होइले बिदा पार्वती सेतिकी बेले मन चिंता कले मु अभागिनी जो शिवलिंग रे दिने मते क्षीर ढाली पारिली नाही अच्छा बरुणपुर गाई आसिक क्षीर ढालुछंदी से दिन केन्दू ठेंगा गोटिए धरिले से गाई बुढ़ी को सब चराइले गाज्ञा चरौथांती पुणी से बन रे गाई गाई रहे क्षीर को दुही शिवलिंग रे से तो ढालंती नहीं केहू पंडित जन शुण तू डेरी करन अच्छा कृतिबास बोली दुई असुरर नाम से दुई असुर से वन को गले पार्वतीर निज रूप को देखिले भाविले को गौर पुणी जे जन विभा होइला माइला लो ओ मूर्ख गोपाल याकू विभा हेला सुंदरी नारी जीवन गाई चोराइला असुर पिला माने भागिले एटा सुंदर गौराणी को मूर्ख गोपाल याकू विभा ହେଇଛି एते सुंदर झियटी କ୍ଷୀର ବିକା ଯାଉଛି ये गाई चरौछि क्षीर दुई की लिंगरे ढालुछि तेणु ये सुंदरी की जदि आंधे विभा हेबु अच्छा पाटराणी करी गुहे रखिबु माइला लो मधे चिंता गले गोपालुनी पासरे प्रदेश हेले पात्र गोपालुनी रूप होइछन्ति मात रही अछन्ति सेई घोर बनस्थ असुर दुई पुणी सेठाकु गले केडे सुंदरी होइछु बोइले काहेकि गाई तू अछु चोराई आम कथारे राजी होइले तुही पाटराणी करी जे रखिबु नेई हिरो पाटराणी करी तोते मु रखिबी अनुरान वस्त्र नीति पिंधाइबी बजदंत पलंगरे तू पड़िबु सोई ये मंद बोली असुर आनंद होई मोर किए नाई मोर घर द्वार नाई मोर बापा माले किए नांती मो एटा गाय चरौची क्षीर दही बिकिले मु पेट पुसुची हां तमे दही खाइयो तू से मूर्ख गोपाल को आसे छाड़ी दे मो कथारे राजी होई आम सांगरे गले पाटराणी करी रखिबु पाटराणी तमे हाँ। पाटराणी करियो मते हाँ। हे पैसा पैसा पाटराणी न देखिया को गोटे गरीब लोक भलिया गोटे टोपलटी पिंजे गोटे धोती पिंजे आंको ए आम घरे केते अछि हेले सतरे मते पाटराणी करियो हां सत कहछ हां ସିନା ଆଜ୍ଞାରେ ବାହାର ଦେଖିଲୁ ଏମିତି ଅଛି ଭିତରେ କ'ଣ ଅଛି ନାହିଁ ଦେଖିଛୁ ଭିତରେ ଅଛି ମୂଳ किंतु पंडित मंडली सुन डेरी ना श्रवण ये असुर को देखी भय कला से ही जान हां पार्वती असुर को देखी भय करिले हां अंतर ध्यान होई पुनी शिव पासे गले हां कहिले सुन आहे प्राण धन आसिले बने पुनी दुई दुई असुर नंदन माइला लो से बने वसुंदी देखिलो ये विवाहे भाई से मन करिसंदी बलात्कार मते करिबे बोलिन तांको पासरु मु हेली अंतर ध्यान शिव होइले आग देवी पार्वती कुंभ हस्तरे दुई असुर मरी बेटी हां से
যেমানে বর পাইছন্তি নারী হস্তরে মরিবে হ্যাঁ তুমি শীঘ্র যাও সে দুই অসুরକୁ বিনাশ কর স্বামী কি উপায় তো মারিবি উপায় তুমি উপায় কিছু করিয়া দরকার মতো দেখলে ডর না নাই তুমি হস্তরে মরিব তুমি যাও আজ্ঞা শুনি করি পার্বতী তো আনন্দরে গলে সেই একাম্র বনরে প্রবেশ হইলে ପୂର୍ବ ପରି ପାର୍ବତୀ ସେ ବନସ୍ତରେ ଅଛନ୍ତି ରାତ୍ର ପାଇବାରୁ ଦୁଇ ଅସୁର ଆସିଛନ୍ତି ଅସୁର ଯେତେବେଳେ ପାର୍ବତୀ ପାଶେ ହୋଇଲେ ପ୍ରବେଶ ଦୁଇ ଜଣ ଅସୁର ହିଏ କହୁଛନ୍ତି ଭାଷ ଆଗୋ ଦେବୀ ଶୁଣ ତୁମ୍ଭେ ଡେରି ନ କର୍ଣ୍ଣ ତୋର ସୁନ୍ଦର ରୂପରେ ମୋ ଭଳି ଅଛି ମନ ଆମ୍ଭ ପାଟରାଣୀ ହେବୁ ରେ ନାଗରୀ ରତନ ପାର୍ବତୀ ଏ କଥା ଯେବେ ଶୁଣିଦେଲେ ରାଣୀ ତୁମ୍ଭର ଯେହେତି ବୋଇଲେ ମାତ୍ର ଗୋଟିଏ ଗୋପନ ରହିଛି ସେ କଥା ତୁମ୍ଭେ ଶୁଣ ଦେବତୀ ତୁମ୍ଭେ ଦୁଇ ଜଣ ଆସିଅଛ ଜଣେ ବିଭା ହେଲେ ଜଣଙ୍କର ମନ ଦୁଃଖ ତେଣୁ ମୁଁ ତ ପଣ କରିଅଛି ଏ କାମର ମନଟା ମତେ ବୁଲାଇ ଦେବ କି होड़ी तमे तो दी भाई आइछ तू क्यों रे भाई गिरी तमे तो दी जण आइछ मो कार माय पई मु जानि पानी गोटे काम कर जति भाग्य रखियो मते रखियो का तोर गिरी जे तू गोटे काम कर तू कार है ना मोर है जा होड़ी तमे दी लोक जा मते खांते रे बसैयो ए पहाड़टा बुलेयो जिए मते बुले छिए मते मोर स्वामी हबो हाँ हाँ पार्वती कहले ए काम बन पांच क्रोश आयतन किसी ए पांच क्रोश आयतन बन को मते तिल्ली बेढ़ा जिए बुलेई देबो हां म ताको बाहर मु तार हबी हेले तमे तो एकुटिया वीर तमे तो वीर माने वीर रहिछ ना जणे जी हेले बुलेई दबो हां बुले तू जणे जदी रखिबो जनकर मन दुख हो तेनु दुई जणे जाक तमे बुलेया पड़ियो हेले तमे दी जा गोटे खांदो नग मु तमे दी जा खांदरे बय पड़ी हेले पार्वती मा तमु जति सुसु नागिला कोड करियो ऊपर मुती तेनु पार्वती कहले तुमे दुई असुर तमे जणे विभाले जनकर मन दुख हेबो तेनु दुई जण जाक मते एका बेले रे पांच क्रोश बन पांच क्रोश आयतन बुले पारियो तिल्ली बेढ़ा मते बुलेई देले मो स्वामी हेबो बसा तम ऊपर बई पार्वती देखो पछ बगितरा माने पार्वती कहिले दुई असुर मात्र दी भाई जा पड़ दूच कोन दूची सुंदर दूच सुंदर दूची हेले दी भाई जा सुंदर दूच जाय तमर घर द्वार अछि ना हां घर द्वार अछि तम घर कोडी हमर घर गोटे आम गाँ रे का घर अछि तम ना कोन मोना कृति तम ना पंडा मोना कृति तो तम ना ताको गा बास खोलो ताको ना हरि बोलो आकना बास मोना कृति हेले कृति बास दुई असुर हम पचारी कहिले टिके सजो तमे खाउछ कोन हमें खातु नड़िया तम पीछ कोन हमें पियो गोरस आ तमे को साबुन लगौछ हमरा पाइप साबुन तमे को तेल लगौछ हमें अंडा तेल को लुगा पिंतुछ हमें हेड लुगा तमे कोड सोउछ हमें छाता ऊपर तबे तो सोस लागले को जळ पूछ हमें चेकानी पूछू दक्षिण बुढ़ हाथ रे पानी ठंडा पानी पिउछु आ तमे भोक लागले कोन खाउछ भल मंत कि नहीं कहले बरा एप्पल कोड़ी कमला कदली खाऊ ना
ତମେ ଦି ଜଣ କିଏ ଫିଭାଇନ ନାଇଁ ନାଇଁ କିଏ ହେଇନ ରାଜା ପୁଅ ଉପରେ ଦଉଛ କିଛି ହେଲେ କିଏ ହେଇନ ତମେ ଆମର ଦେଖୁନ କି ମୁଁ ତ ଦେଖୁଛି ତମର ତମର କିଛି ନାହିଁ ଆମର ତ ଛାତ ଘାଇ ଘାଇ ହେଲେ ପାର୍ବତୀ କହିଲେ ତୁମେ ଦୁଇ ଅସୁର ଦୁଇ ଜଣଙ୍କର କାନ୍ଧରେ ମୁଁ ଦୁଇଟା ପାଦ ରଖିବି ମତେ ଏକାମ୍ବର ବନ ଯିଏ ବୁଲେଇବା କାର ତିନି ପେଟା ବୁଲେଇ ଦେଲେ ମୋର ସେ ସ୍ୱାମୀ ହେବ ଅସୁର ମାନେ ଦେଇ ପଡ଼ିଲେ ମହାବଳୀ ଅସୁର ତ କହିଲେ ଆମେ ତ ଜଣେ ଜଣେ 5 ଥର ବୋଲେ ବୁଲେଇ ଦେବୁ ଆଉ ଏ ଗୋଟେ ଥର ଝିଅଟା ଓ ହେଉ ଦୁଇ ଜଣ ଏକା ବେଳେ କାନ୍ଧରେ ଖାଇଲେ ଦୁଇ ଅସୁର କାନ୍ଧରେ ଦୁଇ ପାଦ ରଖିଦେଲେ ଗୋଟିଏ ଜଣଙ୍କ ପରେ ଗୋଟିଏ ପାଦ ରଖିଲେ ଗୋଟେ କାନ୍ଧରେ ଆଉ ଜଣଙ୍କ କାନ୍ଧରେ ଗୋଟିଏ ପାଦ ରଖିଲେ ମା ପାର୍ବତୀ ସୁନ୍ଦରରେ ଠିଆ ହେଲେ এই দুই জনକୁ କହିଲେ ତୁମେ ଚାଲ ଚାଲ ଆଉ ଟିକେ ଚାଲ ଗୀତ ଗାଇ ଗାଇ ନାଚ କରି କରି ଯାଅ ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ ପାଦ ରଖି ଦେଇଛନ୍ତି ପାର୍ବତୀ ଦୁଇ ଅସୁର ଟିକିଏ ନ ଚାଲନ୍ତି ବେଳୁ ବେଳୁ ଭାରି ହୋଇ ଗଲେ ଦୁର୍ଗା ମାତ ମାଇଲାଲୁ ଆଜ୍ଞା ଚାଲି ନ ପାରନ୍ତି ସେ ଅସୁର ସୁତ ଲାଇଟଟା ହେଉ ପଣ୍ଡିତ ଜନ ଶୁଣ ତୁ ଡେରି କର୍ଣ୍ଣ ଆଚ୍ଛା ଦୁଇ ଅସୁର ଆଉ ନ କରନ୍ତି ଗମନ ପାର୍ବତୀ କହନ୍ତି ରେ ଅସୁର ଶୁଣ ଗୀତ ଗାଇ ନୃତ୍ୟ କରି ରେ କରନ୍ତୁ ଗମନ ଚାଲ ଅଟକି ଯାଉଛ କଣ ଆଉ ଚାଲି ନ ପାରନ୍ତି ସେ ଦୁଇ ଅସୁର ଧରେ ପାର୍ବତୀ ମା ହେଲେ ଜର୍ଜର ବିଶ୍ୱମୂର୍ତ୍ତି ଯେ ପାର୍ବତୀ ହେଲେ ଦୁଇ ଅସୁରକୁ ପୁଣି ଭୂତଳେ ଚାପି ଦେଲେ ଗୋଷ୍ଠୀଆନେ ମର ସିଆରେ ଗୋଷ୍ଠୀଆନେ ଭାଇ କରି କହୁଥିଲା ଗୋଷ୍ଠୀ ଚକୁଡି ମାରି ସନ ମର ତେଣୁ ଦୁଇ ଅସୁରକୁ ମା ବିଶ୍ୱରୂପ ହିଁ ପାତଳ ଉପରକୁ ଚାପି ଦେଲେ ହାଲିଆ ହେଇଗଲା ହେଲେ ମରିଗଲେ ଦୁଇ ଅସୁର ଶାନ୍ତ ହୋଇଲେ ପାର୍ବତୀ ମା ମୋର ହୋଇଲେ ଶାନ୍ତ ହୋଇ କରି ଦୈବ ହିମବତୀ ଏକାମ୍ବର ବନରେ ଶୋଇ ପଡ଼ନ୍ତି ଶୋଇ ପଡ଼ିଲେ ଦେବେ ପାର୍ବତୀ ମା ତ ଧ୍ୟାନରେ ଜାଣିଲେ ପ୍ରରା ବିଶ୍ୱନାଥ ବିଶ୍ୱନାଥ ଠାକୁର ଧ୍ୟାନ ଜାଣିଲେ ସେ ମଧ୍ୟ ଗୋପାଳ ରୂପ ହୋଇଗଲେ ମୟୂର ଚୂଡ଼ ମସ୍ତକେ ପିନ୍ଧିଲେ ଧୀରେ ଧୀରେ ପ୍ରଭୁରେ ମହାଦେବ ଗଲେ ଯିବା ବେଳରେ ପାର୍ବତୀ ମାତ ବ୍ରାହ୍ମଣୀରାରେ ସେ ଶୋଇଛନ୍ତି ତ ସମୟ ତ ଶଙ୍କର ଗଲେ ପାର୍ବତୀର ପାଦକୁ ଚାଳୁଥିଲେ ଦେବୀ ପାର୍ବତୀର ପାଦ ଚାଳନ୍ତି କିଛି ସମୟ ନିଦ୍ରା ଭଗ୍ନ ହେଲାଟି କହିଲେ ଏଡ଼େ ବଡ଼ ପ୍ରଭୁ ଶିବେ ଲାଗିଲା ମୋର ପାଦ ଛାଡ଼ିଲା ମତେ ନିଶ୍ଚୟ ପୁଣିଏ ଦଇବ ସ୍ୱାମୀ ସ୍ୱାମୀ ତମେ କିଏ ମୁଁ ପରା ଶିବ ଜାଣିପାରୁନ କି ତୁମ ସ୍ୱାମୀ ତମେ ମୋ ସ୍ୱାମୀ ଏମିତି ବେଶ ହେଇଛ କେଡେ ସୁନ୍ଦର ଦେଖା କୃଷ୍ଣ ରୂପ ହେଇଛି ଆଉ ଗୋପାଳ ରୂପ ଆଉ ସ୍ୱାମୀ ତମେ ମୋ ପାଦ ଚିପୁଛ ହଁ ସ୍ୱାମୀ ମୋ ପାଦ ଚିପିଲ ଏଡ଼େ ବଡ଼ ଅସୁରକୁ ବିନାଶ କଲ ସ୍ୱାମୀ ଖାଲି ହେଇଯାଇଥିବ ମୋ ପାଦ ଚିପିଲ ଥାଇଥିବ ମତେ ଶୋଷ ଲାଗିଲାନି ମତେ ଜଳ ଦିଅ ସ୍ୱାମୀ ଶୋଷ ଲାଗୁଛି ହଁ ସ୍ୱାମୀ ପାଇପଟା ନଗାଇ ଦଉଛି ପାଇପ୍ ଲଗାଇବ ସ୍ୱାମୀ ମତେ ଜଳ ମତେ ଦିଅ ସ୍ୱାମୀ ମୋ ତଣ୍ଟି ଶୁଖି ଯାଉଛି ସ୍ୱାମୀ ହଁ ହଁ ତୃଷାରାତ୍ର ହେଉଛ ହଁ ଆହା ଆରେ ତ୍ରିଶୂଳ ଧରିଥିଲେ ଦେ ବାବା ପଞ୍ଚାନନ ଏକାମ୍ବର ବନେ ତ୍ରିଶୂଳ ଦେଲେ ଟି ମାରିଣ ତ୍ରିଶୂଳ ଦେବେ ତ ପୁଣି ମାରିଲେ ଶଙ୍କର ହେ ମାରିଲେ ଶଙ୍କର ସେ ଏକାମ୍ବର ବନରେ ଆସିଲା ସେ ଜଳ জল দেবে সেই বন সরু বাহারিলা হে সেই বাহারিলা আঞ্জুলি আঞ্জুলি জল দেলে তাঙ্কু ভোলা ত্রিশূল যেতবে প্রঘাত করদেলে
সেই ত্রিশূଳ ଘାଟରେ ଜଳ ଭର୍ତ୍ତି ହେଇଗଲା ସେ ବନ ଭିତରେ। ହେଲେ ଶଙ୍କର ଭଗବାନ କଣ କଲେ? ଆଞ୍ଜୁଳି ଆଞ୍ଜୁଳି ଜଳ, ସେ ଜଳ ନା କଣ ଦେଲେ? ସେଇ ଜଳଟା ସେଇଟା ଏକାମ୍ବର ବନ, ଯୋଉଟା କି ଭୁବନେଶ୍ୱର ଶିବଲିଙ୍ଗ ରାଜ ମନ୍ଦିର, ସେଇଟା ବିନ୍ଦୁସାଗର। ବିନ୍ଦୁସାଗର ହେଇନି, ହବ। ଯଦି ପାର୍ବତୀ କହିଲେ ହେ ଠାକୁରେ ସ୍ୱାମୀ ଯଦି ଝରଣା ପାଣି କେତେ ସୁଆଦ କେତେ ମଧୁର। ହଁ ଆ ନା ସ୍ୱାମୀ କଣ ଦବନି? ଦବା କଣ ଦବ ସ୍ୱାମୀ? ଦବା। 2.5 କିଲୋ ପକାଇଛି। ପାର୍ବତୀ କହିଲେ ଯଦି ଏ ଜଳ ପାନ କରି ମୋର ତୃଷା ମେଣ୍ଟିଲା, ତେଣୁ ଏଇଟା ଗୋଟେ ସାଗର କରିଦେବା ନାଥ। ସାଗର କଲେ କଣ କି ସାଗର ହେବ ନା କହିଲେ ୟାଙ୍କୁ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଦେବା, ସକଳ ତୀର୍ଥକୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରି ଆଣିବା। ସକଳ ତୀର୍ଥ ଆସିଲେ ବିନ୍ଦୁଏ ବିନ୍ଦୁଏ ଜଳ ଦେଲେ ୟା ନାମ ହବ ବିନ୍ଦୁସାଗର।